टेलर हे भैया, फिल्म हा बाकी हे। अभी तो टेलर हे भैया। हमर मया के चले कहानी, ये तो झांकी हे। अभी तो ट्रेलर हे भैया, फिल्म हा बाकी हे। अभी डोली लेके आजा, ओ डोली लेके आजा, ओ डोली लेके आजा। एक बार जोर से ताली होनी चाहिए। सभी का जोरों से ताली आना चाहिए। हमारे अवैया 17 जनवरी के सुपर डुपर हिट फिल्म, हंसी मजाक कॉमेडी ले भरपूर फिल्म के नाम डोली लेके आजा, डोली लेके आजा। एक बार जोरदार हमारे जम्मो स्टार कलाकार के लिए ताली होना चाहिए। और सुनथन हमारे फिल्म के डायरेक्टर, फिल्म के निर्देशक, परम सम्माननीय बड़े भैया अरविंद कुर्रे जी के ये दो वाक्य जो सतनामी समाज ला गौरवान्वित कर दिही। जोरदार ताली के साथ। रउरपुरा के सबो दीदी भैया मन ला हाथ जोड़ के प्रणाम करथंव भाई हो। जय सतनाम कर दो सबो झन ला। आज डोली लेके आजा परिवार के सबो टीम आप मन के आशीर्वाद ले बर आए दीदी बहिनी हो। एक बहुत सुंदर पिक्चर जेकर नाम हे डोली लेके आजा। आप मन के क्षेत्र के, आप मन के गांव के हीरो किशन सेन भाई अपन लीड कास्ट में पिक्चर में, जोरदार ताली बजावे के लिए। अरे भाई, ये मोर गांव हे, अउ तो सामने दिखत हे वो मोर घर हे। हाँ, ये बात सब जानत हे, है नहीं? ये मोर गांव, ये मोर घर हे, मोर बारे में ज्यादा बताए के जरूरत नहीं। एक बहुत रोमांटिक, अब रोमांटिक पिक्चर तो बहुत झन बनाथे, लेकिन कॉमेडी, हॉरर, सस्पेंस से भरे पिक्चर, एक देसी गांव के स्टोरी दिखाए वाला पिक्चर हे। बहुत मजा आही वो पिक्चर देखे बर। 17 जनवरी के भैया हो, 17 जनवरी के पिक्चर लगने वाला हे सब थिएटर में, तो परिवार के साथ देखे जाहू। अउ बहुत बेहतरीन सूचना इस पिक्चर के माध्यम में आप मन ला बताना चाहत हंव। ये फिल्म के प्रोड्यूसर हरे महेंद्र महेश्वर भैया। ये सतनामी समाज के पहला प्रोड्यूसर हरे दीदी भैया हो। अउ एक बहुत बड़े सपना ला लेके चले हमर भैया हा कि पिक्चर तो हर कोई बनाथे, छत्तीसगढ़ में पिक्चर हर कोई बनाथे भाई हो, लेकिन भैया के सपना हे हॉस्पिटल खोले के। जोरदार ताली बजाओ भैया के लिए। जेन हॉस्पिटल में हर गरीब परिवार के आधा पैसा मिला दो भाई हो, आधा पैसा मिला दो। जहाँ 100 रुपये लगते हैं, वहाँ 50 रुपये इलाज करही, भैया के सपना हे। 17 जनवरी के आपके नजदीकी सिनेमा हॉल में लगी, पिक्चर के नाम हे डोली लेके आजा। 17 जनवरी को। ठीक है, अपन आशीर्वाद बनाए रखो। और मैं बाहर के नो दादा, ये कह रहा हूँ भाई, मैं बता देता हूँ, है नहीं, ये मन रायपुर ले आए, तेकर मन के सम्मान करना जरूरी है, नहीं भाई हो? हीरो हीरोइन हमारे गांव में आए तो जरूरी है। तो हम तो आते दिखता जी, हमारे मितान घर है, हमारे घर है, है नहीं? लेकिन